त संगवारी हो, जय जोहार, नमस्ते। त संगवारी हो, देख सकत हमन आज दादू दुनों कहाँ बैठे हे? दादू दिखत हे, दादू दिखत हे, दादू। हैं? तोर अम्मा कहाँ हे दादू? अरे, एकर अम्मा काय करत, तिहू ल बतात हन संगवारी हो। त देखा, एकर अम्मा काय करत हे। अरे बाप रे, गोबर थोपत हे जी। हाँ। कैसे? तुम्हारा गैस वैस नहीं का? गैस हवे, लेकिन इस्तेमाल नहीं करन हमन। काबर? लकड़ी छेना भरपूर हे ता। लकड़ी छेना भरपूर हे? हाँ। ओ झूठ बोलत संगवारी हो, लकड़ी छेना कुछ नहीं, तेकर नाम से तो गोबर ला थोपत हे गा। ता नहीं थोड़ी थोपतिस। हैं? चुप रही। झूठ बोलत संगवारी हो, लकड़ी छेना नहीं है और शायद छेना भी नहीं रिहिसे एकर नाम से। मनीषा बहुत मेहनत करत हे धूप में, देख तो। ता। हमन ला गैस नहीं मिले संगवारी हो, सरकारी वाला। त काय करबो, इला इस्तेमाल करथन भाई। सरकारी वाला गैस नहीं मिले, फार्मे नहीं भरे, थोड़ी मिली भैया, ऐसे थोड़ी दे दी फ्री में धर के। हैं? कैसे? त संगवारी हो, बस अभी यही काम चलत हे मनीषा के। मैं एला गोबर लेके आ रहे एकर बर, एमा मोर काम ला मैं कर दे हँव, बाकी ये काम ला, अपन काम ला वो करत हे नहीं मनीषा। हाँ। हमन के गाँव में अब कछु काम नहीं है, त ई बुता चलथे गाँव में आके। ई बुता चल, बहुत काम हे गा, खोजबे त नहीं गा, काम के दुकान गा। गोबर थोपो, अउ ऐश के साथ घूमो। त संगवारी हो, आप मन बताओ, आप मन के खाना पीना होय कि नहीं होय हवय? हमन के तो हो गए, मनीषा के शायद ओकरो हो गए के पता नहीं, वो तो खात रहो बिहन्ने लगो 5 बजे के। त संगवारी हो, धन्यवाद। बस।